नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। टूटी सी गाड़ी ले ली और संग लिए मोढे बाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। हमें सहारा कृष्ण का, कोई जाओ या मत जाओ। हमें सहारा कृष्ण का, कोई जाओ या ना जाओ। तू जंगल में मंगल करता, भीड़ भगत पे आओ। तू जंगल में मंगल करता, भीड़ भगत पे आओ। अब मत ना देरी लाओ और सुध लो या दोराई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। अरे भाई ओ घड़नाथ। हाँ भाई नरसी। अरे भाई, ये तो इसकी गाड़ी के नाल टूट गए रे। अरे इसका तो जुआं भी टूट गया भाई। अरे अब के होगा रे, इसे समारो रे, आओ तले उतरी आओ रे गाड़ी से। भाई हमारे पे ना आता समारना सुमूरना, हमारा के काम समारने का। अरे ये तो बळद भी बैठ गया रे एक। भाई म्हारे बस की ना, तेरे साथ तो सारे काम उलट सुलट हो रहे हैं, तो म्हारी अलफी लत्ते सब पड़वा दिए। नाड़ पुराणे रस्सी टूटी बांध बांध के हारे। नाड़ पुराणे रस्सी टूटी बांध बांध के हारे। बैल चले ना थाम थाम के, बार बार पुचकारे। बैल चले ना थाम थाम के, बार बार पुचकारे। जल्दी आनंद दुलारे, जल्दी आनंद दुलारे, भगत पे पड़ी तबाही। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। अरे कौन है भाई ये? अरे तुम्हारी गाड़ी कैसे खराब होगी भाई? गाड़ी तो मैं ठीक कर दूंगा तुम्हारी। भाई कर दे, हम तो बहुत देर तक परेशान हो रहे हैं। अच्छा? हाँ, कोई साधन हो तो कर तैयार तू। अच्छा सुनो, मत ज्यादा दुख पावे अब तू, सुन ले नरसी लाला। मत ज्यादा दुख पावे अब तू, सुन ले नरसी लाला। थारी गाड़ी तुरत समारूं, असली मैं गढ़वाला। थारी गाड़ी तुरत समारूं, असली मैं गढ़वाला। ओढ़ के कंबल काला, आया भक्तों का रखवाला। ओए ओढ़ के कंबल काला, आया भक्तों का रखवाला। पवन गति से लेके चला, भक्तों ने झांझ बजाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। तू भक्तों का भगत, तुम्हारे सबके दुख सुख जाने। तू भक्तों का भगत, तुम्हारे सबके दुख सुख जाने। माया ठगणी ठगे जगत को, भगत ये भेद पिछाणे। माया ठगणी ठगे जगत को, भगत ये भेद पिछाणे। कह राम रतन वो पार उतारे, जिसकी करे सुनाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। टूटी सी गाड़ी ले ली और संग लिए मोढे बाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। नरसी चले भात भरण को और सुमरे कृष्ण कन्हाई। अरे भाई, तू कौन है? तन्ने तो फटाफट गाड़ी ठीक कर दी। मैं गढ़वाला हूँ भाई, और गाड़ी संवारने का ही काम करता हूँ, और मुझे जाना भी सिरसागढ़ है। सिरसागढ़? अरे, हमें भी वहीं जाना है। तो मुझे भी बैठा लो भाई। अरे भाई, इसे ना बैठाओ, कभी म्हारे घड़वे तुम्बे इकतारे लेकर फरार हो जा पीछे को। अरे भाई, बैठा लो, कभी फेर गाड़ी खराब हो जा और इस पे गाड़ी चलानी भी आवे, जल्दी पहुंच जाएंगे। बात तो सही है भाई, बैठा लो। बैठ जा तो भाई। देखो जी, ये सामने सिरसागढ़ है और मुझे यहीं उतरना है। ठीक है भाई, उतर जा तो। सेठ जी, राम राम। राम राम भाई, राम राम ठाकर। और म्हारे ठहरने का कहाँ प्रबंध करा है? तुम यहीं ठहरो, मैं पता करके आता हूँ। अच्छा, जल्दी आ तो भाई। हाँ। सेठ जी, राम राम। राम राम, राम राम। थारे भाती आगे सेठ जी। कुछ सामान लाए के? सामान? सामान तो बहुत ले रहे, पाँच सात 10 बाबा जी मोढे ले रहा, इकतारा ले रहा, घड़वे ले रहा, मंजीरे बजाते हुए आ रहे, कीर्तन गाते हुए। और भाई ना आई के? हाँ जी। मेरे समधी नरसी के भाई ना साथ में? भाई, ये वे भाई होंगे जो उसे 10-20 मोढे पे ठा रहा, घड़वे तुम्बे मंजीरे बजाते हुए आ रहे, अपना कूदते फांदते। कलंक की इज्जत तारण आए हैं, के जरूरत थी आण की, जब पल्ले कुछ ना था? तो सेठ जी, उन्हें कहाँ ठहराऊं? उन्हें गौशाला में पटक दे। बस ठीक है, जा गा बंधे भीतर ने उसमें दुबार में। हाँ, और एक चीज का ध्यान राखिए। हाँ जी। उनने मेरी इज्जत माटी में मिला दी। मेरे दूर दूर से सेठ आ रहे और यहाँ आ गया मोढे लेके। बिल्कुल, बड़ी इज्जत खो दी। उनकी ज्यादा सेवा करने की जरूरत नहीं है। ठीक है जी सेठ जी, ऐसा ही करूँगा। हाँ सेठ जी। हाँ जी, हाँ भाई ठाकर। आओ, मेरे साथ आओ। अच्छा। हाँ, पाछा पाछा आ जाओ। आओ, मेरे साथ आओ। अच्छा। हाँ, पाछा पाछा आ जाओ। लो जी, ये है गौशाला, आपका टिकने का इंतजाम। भाई, क्या कहने हैं, मेरे समधी ने भी कितनी बढ़िया जगह हम ठहराए हैं। देख लो, यहाँ तो गौवें भी बंध रही हैं और मेरे कृष्ण कन्हैया इन्हीं को तो चराया करते थे रात दिन। आगे पाछे ये गऊ घूमती थी और हम भी यहीं बैठ के भजन और कीर्तन करेंगे। और भाई शिक्षण, अरे ए भाई मुंडिया भाई, सब अपने झांझ मंजीरे काढ़ लो और अपना कीर्तन में लग जाओ। पिछले कोठे में भी चले जाइयो, पुराण के चार भरोटे गिरवा रखे हैं जी वहीं आपके लिए। अच्छा भाई। हाँ, जा डर लगने का, गरमाइश आ जाएगी। अच्छा भाई ठाकर। ए भोकड़ा, जा अपने बाप ते मिल आ, आगे तेरे भाती भर के रथ मंझोली। सेठ जी। हाँ भाई ठाकर। यो लो पानी, नहा लो। अरे भाई नाई के। हाँ सेठ जी। ये तो पानी बहुत गर्म है रे। नहाता हो नहा ले, मेरे पास इतना समय नहीं है। अरे इसमें थोड़ा सा ठंडा तो मिला दे। कहीं ना नेक की गठड़ी देगा। अच्छा रे। हाँ। भाई नाई के, तू घबरावे मत ना, तेरा नेक जरूर दे के जाऊंगा मैं। तू न्यू मत ना घबरावे, तेरा नेक ना मिलेगा। मेरा नेक के देगा, तू अपने भात का इंतजाम कर ले। अरे भात तो मेरे वे सांवल सा गिरधारी अपने आप भरेंगे, मुझे चिंता ना। सांवलिया कू से, तेरा नौकर तो है ही ना, बेरे बेरे सांवलिया, सांवलिया। इसा है तो अपने सांवलिया पे बारिश कर दे ना, ठंडा कर देगा पानी। हे गिरधारी, मेरी लाज बचाओ। मेरी जगह जगह इज्जत उतरती रहती है और आप ही बचाते हो। एक बादली ले आओ और मेरा ठंडा पानी करवा दो। हे प्रभु, हे नंदलाल। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। बापू, ओ बापू। आइए बेटी, आइए मेरी लाडली, मेरे कलेजे के टुकड़े, आ तुझे मैं। मैं कोई तेरी बेटी बेटी नहीं। अरे कान खोल के सुन ले, जल्दी अपने ये डंड कमंडल झांझ मंजीरे उठा अर लिकड़ जा गौशाला तै बाहर। ये मोड्डे भाई लेके आ गया, शर्म नहीं आई तन्ने? ए लाडली, ए मेरी लाडो, ए दिखे मेरी इज्जत मत ना तारे, मेरी तो पहले ही इज्जत उतर रही है, कसर ना रह रही। बेटी, मुझे पता नहीं था कि गरीब कंगाल आदमी चाहे कितना भी भला, ईमानदार, सच्चा हो, दुनिया में उसकी इज्जत नहीं होती, उसकी वकत नहीं होती। बेटी, मेरे 11 धजा। बस बस, चुप हो जा, सुन लिए तेरे भाषण। घर का नाश करके अब तो सबर आ गया होगा तन्ने। तुझे किसी की के चिंता? जब तेरे पास देने को कौड़ी नहीं थी तो तू क्यों आ गया यहाँ? तू मेरे हाथ में ये कोरड़ा देख रहा, मका जल्दी चला जा यहाँ ते बाहर। ए बेटी, ए बेटी, दिखे मारिए मत। माँ बापू भगवान का रूप हुया करे हैं। चुपका हो जा मोड्डे, किसने बुलाया तू यहाँ? क्यों आए तम यहाँ? मेरी नाक कटवाने की खातर? मार कोरड़े, खाल तार ल्यूंगी थारी। ए बेटी, ए बेटी दिखे, ये मोड्डे भाई तो मेरे साथ, मेरे सिर माथे पे आ रहे हैं। इन्हें कुछ मत कह दिए बेटी, चाहे तू मेरे मार ले, पर इनकी इज्जत मत तारे बेटी।